कोन हे गा? कहाँ के हे गा? ये कइसन कइसन ड्रेस पहिने हे गा? 1 करोड़ बोले कोन? मैं 1 करोड़ बोले हँव? साले नइ बोले। तब वो जहाँ सीधा यमलोक लेगहूँ, साले मोर जूठा का ढल खवा के। अच्छा, ओ, मैं जाने को। वाली रंग रंगा ले, दीवाना मोला दिल से बना ले। गोरा बदन बाबूली वो चढ़ा। बस, बस। ए चित्रगुप्त, अरे इति आ रे, इति आ। गुरुदेव। हाँ? आप मन बलाए हो का मोला? अरे तो तोला नहीं बलाहूँ तो कोन ला बलाहूँ? का होगे गा? अरे का होगे कहिथस? का? बहुत बड़े किस्सा होने वाला है। माँ कसम। हाँ, माँ कसम कहत हों मैं, हाँ। अरे कइसे गा? अरे चित्रगुप्त। काय मालिक, काय गुरुदेव? सुनत हस ना? हाँ, सुनत हँव। ब्रह्मलोक से। हाँ। अप्सरा बुला, अप्सरा। ब्रह्मलोक से? हाँ। अप्सरा? बुला। त गुरुदेव। हाँ? मोबाइल आप मन के देते। अरे, ए ले, ए ले, लगा ले, जल्दी बुला, जल्दी बुला। खच खुच, खच खुच खुच। हेलो, हेलो। ए डोकरी उठाथे का? डोकरी उठाथे। डोकरी उठाथे? हाँ, हाँ। फिर से लगा, फिर से लगा। अरे चित्रगुप्त। काय गुरुदेव? अरे ब्रह्मलोक में नहीं लगिस ते, नहीं लगिस ना? हाँ। पृथ्वी लोक में लगा रे। पृथ्वी लोक में? जल्दी लगा। खुच पुच, खुच पुच, खुच। ए, पुच। हेलो, ए, आप मन कहाँ हो? वही दे। बोकरा साग में भीड़ हे। मुँह बला लेते। अरे! ए, हेलो, ए, आप मन ला गुरुदेव, हमर यमदूत ह पूछत हे। एक कनिक आ जातेव का नाचे कूदे बर? हाँ। 1500? 500 कमीशन मोर रही फेर, हाँ। अरे! ओए, ओ, आवत हे, आवत हे, आवत हे। आवत हे? हाँ, आवत हे। जल्दी बुला, जल्दी बुला। ए, मोबाइल मोरे का? हाँ, हाँ। मोबाइल मोरे? रख ले, रख ले। आगे मालिक। प्रणाम गुरुदेव। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। ए अप्सरा, सुन ए डहन। जी महाराज। आप मोर दिल ला इतना बहलाओ, इतना बहलाओ कि छत्तीसगढ़ का, एमपी, महाराष्ट्र, गुजरात, पूरा ऑल इंडिया में मोर एक तरफा धाक चले। अइसे मनोरंजन करके देखा कि मैं गदगद हो जाऊं। जी महाराज, जो आज्ञा। चलो चालू करो। शांताबाई के चलने की आवाज सुनी तुम लोगों ने? शांताबाई ऐसी बाई है। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, रात के अंगरी बता। आंगन म घुस के तोर कुकरा चुराहूं, अतलंगी मचाहूं, मैं रावण के भांचा हूं, माटी के बेटा, ओ हड्डी के ढांचा। शांताबाई, शांताबाई, शांताबाई। अच्छा, ओ, मैं जाने वाली रंग रंगा ले, दीवाना मोला दिल से बना ले। गोरा बदन बाबूली वो चढ़ा। दुनिया दवाई ले लो, दवाई ले लो जी। अरे, कोर म मोला तोर मया के, हाय, हाथ कोर म मोला तोर मया के। दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण, तीर कमान, मारिती चक्रा तुझा गणा। ये ढिमी, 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 ये कांदा, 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 ये दाई। ए चित्रगुप्त। काय गुरुदेव? ये गाना बहुत हो गे। आई? दूसरा गाना चला, बढ़िया वाले छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी? हाँ। हाँ, ए, चलो ठीक है, चलो। डोलाथे ओ बाई डोलाथे ना, मोर सुपा डोलाथे छकलाड़ लड़ छकलाड़। गोल गोल भांटा टूरी गोल गोल देबे। थोरहा मा पोलखा ला जोर पारेंव। चुप रही ना। खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो पिया। पावर हे आँखी मा गोरी के रे, बिना छुए करंट मारे। कहा बनैया गजब बनाए रूपे अनमोल, अरे बिन भाव के तेल बेचावे लेवे तो। गे रे हरामजादी, गे रे हरामजादी, गे रे हरामजादी। चित्रगुप्त। ए, का गा? बहुत हो गे रे। का गा? ये डांस हे। एक कनिक अच्छा लगा। अरे बेवकूफ, एला कुछ इनाम दे दे रे। इनाम दे दो? दे दे इनाम। हाँ, हाँ। दे दे इनाम। चल आइए मैडम। ले चल, चलो, चलो। आहा। ए मालिक, आ? ओला इनाम दे दे। हाँ। हाँ। हो गे ना? हो गे। हाँ। ए चित्रगुप्त! ए, काय मालिक? खाता बही कहाँ हे रे? एदे तो हरे मालिक। अरे कोन आवत हे, कोन जावत हे, काकर अउ पूरा हो गे, काकर नहीं हे, ओकर पूरा हिस्ट्री लिख। ए, मतलब दारू पानी किथत का मालिक? अरे! तमीज से बात कर। अरे। तमीज से बात कर। अरे कोन ला ले जाना हे, कोन ला नहीं ले जाना हे, काकर पारी आखिरी आगे हे, काकर कर बर जगह हे, काकर बर नहीं हे, ये सब के हिसाब रखे लगही ना मोला। ए मालिक, ओए। वो छत्तीसगढ़ में, हाँ। वो तिफड़ा में, हाँ। वो कमलेश निषाद के, हाँ। ऑटो ह बवाल मचावत हे। ऐसे क्या? हाँ। उसको भस्म कर देंगे। भस्म कर देंगे? भस्म कर देंगे। वो बहुत पैसा कमाथे। वो चलो, हाँ। अनाप शनाप रेट लेके। भस्म कर देंगे। तो मालिक, हाँ। ये जगह ले कर दो आप मन। यही जगह ले? हाँ। काकर हिसाब तिसाब हे, तेला देख तो पहिली। ए, मछरी साग? अरे, मछरी साग नहीं रे। का गा? अउ कोई छूटे छाटे त नहीं हे, तेला देख भला कहत हूँ। ए, का चीज हे? अरे, फिर वही बात। हिसाब तिसाब कोन आही, कोन जाही, कोन ला ले जाना हे, कोन ला नहीं ले जाना हे, एकर बारे में पूरा हिसाब देख। उहू साले कापी ह भर गे हे। हाँ। तीन चार ठो बचे हवय। हाँ। ए, मालिक। हाँ। सुन ना मालिक। ओए। ओ, का बोलथे? ओ, एमा लिखा हे। हाँ। 22 साल हो गे ओला। हाँ, हाँ। अउ शादी ल ओकर 1 साल हो गे हे। ऐसे का? अउ 22 साल ओ लड़का ला पूरा हो गे हे। अच्छा। अउ शादी ल 1 साल होए हे मालिक। हाँ, हाँ। अउ ओकर मृत्यु हाँ। आज रात के हाँ। 12 बजे पूरा तय हे मालिक। तय हे? हाँ, तय हे। ओकर जीव ला निकाल के लाए ही कर। त मैं कैसे लानहूँ मालिक? अरे मैं हूँ बैठे हूँ ना। अच्छा, तय दुनों झन जाबो तब बनही। चल फिर चले जाए। त मालिक, ओए। एह छत्तीसगढ़ के बात हे। हाँ। त उहाँ एहे मिलथे मालिक। का? देसी प्लेन दारू। अरे चिल्ला मत, खुद आ जाही हमर पास में। आ जाए? हाँ, चल निकल। चल, चलबो? चलबो। चलबो? चल। चल, ए, का कहिथे? चल, चलबो मालिक? चलबो। चलबो? चलबो। चल तो फिर। चल फिर। ए, मालिक। हाँ, बोल। ये गाँव हरे मालिक? हाँ, यही गाँव है। अच्छा, त ये गाँव का करना हे हमन ला? ये गाँव में का करना हे, तोला नहीं मालूम हे का? ओकर जीव ला ले जाना हे। का लगा? अरे, काय के हे? अच्छा, हाँ, ओकर ला। हाँ। त अभी तो हाँ संझौती हे मालिक। ऐसे कर ना। हाँ। रात में आके ले जाबो। अच्छा, अभी कहाँ जाबो मालिक? अभी चल। एंजॉय करे बर। एंजॉय करे बर। चल तो फिर। खा पी डरेन। पेट भरिस ना? पेट भरिस, एक नंबर गजब सब्जी बनाए रहे जी। अच्छा लगिस ना आज के सब्जी? गजब, मस्त, हाँ। ले ना त आराम कर। चल, आराम जल्दी उठना हे। हाँ, खेत खार के बूता करे लगही बिहान नहीं कन। हाँ। खेत जाना हे। संकेरे उठाबे हो मोला। ले तो सुबह उठा दे, हाँ, मैं, हाँ, अभी सो जाते हैं आराम ले कर। चल, ठीक है। हाँ। ले तो आराम कर, सो। हाँ, तहूँ आराम कर। ए मालिक। ओए। सुते हे। ए मन तो गहरी नींद में हे। उठा लो। आए? उठा लो। उठा लो। मालिक, चलो। चलो। ए दादा, ए मन कोन ए? ए जी, सुनत हस? ओ दे कोन कोन आए हे, देख तो, काय काय पहिने हवय। उठ ना। दादा, एखर जीव ल हर के लेगत हे, काय मन? यमराज हे। ए देख, छाती उती कुछु धड़कन वड़कन कुछु नहीं चलत हे, ना सांस चलत हे। ए मन को रुक जले ले। रुका तो, कोन हो तुमन? चल, चल, चल। चल, चल भी। रुका ना, तुमन कोन हो? रुका ना पहली। हैं? तुमन मोर पति के आत्मा ल हर के लेगत हो ना, मोर पति ल तुमन वापस दे देवा। तोर हाथ पाँव जोड़त हँव मैं, तुमन अइसना मत करा मोर सहारा ला। अभी अभी तो 4-6 महीना होए हे मोर शादी होए, अइसना मत करा मोर पति के साथ तुमन। ए चित्रगुप्त। काय मालिक? एला बता एला। हैं? एला बता, पूरा स्टोरी बता। अरे देख, कापी में जे लिखा गे माई लोगन, वो काम तो बिल्कुल होही। काबर ओकर मृत्यु रोग तय रहिस हे, अउ हमन ला जान दे, अउ रोक मत, चल गा। ए कापी पुस्तक ऐसे कुछ भी नहीं होय, मोर लिए मोर पति जरूरी हवे, वो छोड़ दे। अभी एक एक नहीं छूट सके, एक एक शर्त में छूटही, हमर शर्त ल ते मानबे जब। का शर्त, कैसना शर्त? मैं हर चीज करे बर तैयार हूँ, जैसे कहिहा तैसे करे बर तैयार हूँ, पर तुमन मोर पति ल छोड़ देवा। तोर हाथ पाँव जोड़त हूँ, तुमन हाथ पाँव जोड़त हूँ, दुनों झन के, तुमन मोर पति ल छोड़ देवा। एक शर्त म छूटही, तेहा 21 दिन तक एकदम फ्रेश हार फूल बेल पत्ता शंकर भगवान के ते रोज सुबह शाम पूजा अर्चना करबे, ओकर बाद में ना ओह जीवित हो जही। अभी एकाएक नहीं होय नारी। 21 दिन बाद? हाँ। अइसना झन करा महाराज। नहीं, नहीं। कर देवा महाराज। अब देख, महाराज जोन बोल दिस तो ओ होही माई लोगन, अतः ज्यादा किट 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 मत कर, वही पूरा कर जाहूँ मैं। ए महाराज, चलो। महाराज, छोड़ दे महाराज, छोड़ दे। नहीं महाराज, एक बार मोर बात ला सुना महाराज। अरे, तोर तो काम हो गए हे माई लोगन, वो तो छोड़ दे हूँ कहिथे, 21 दिन पूजा पाठ करना वो। ले ठीक है महाराज, अगर ऐसे ही बात है, यही शर्त में ही ये सब चीज हो पाही, त मैं जैसे कहिहा तैसे करहूँ महाराज, मैं जरूर ये उपाय करहूँ महाराज। बिल्कुल। मालिक, मोर पति जीवित हो जाए। चले। चलो अब। चलो। अब मोर पति ल बचाए बर जैसना नहीं, जैसे बोले हे वैसने ही मैं करहूँ। एक कनी में एती ओती नहीं करहूँ, तभी मोर पति मोर करा वापस आही, वरना मैं जीवन भर के लिए पूरा मोर जिंदगी बर्बाद हो जाही। अब मैं सब चीज नहीं कर सकूँ, तब पता नहीं मैं कैसे जी पाहूँ। नहीं, मैं ये नियम जरूर करहूँ। का हो गे दादा? अरे, ऑटो वाले भैया तो एती बर ला नहीं के तेती बर ले आए। तो संग में बैठना पापी, मोर तो बर बिहाव नहीं होय, मार डरबे हे कहे। एक तो नहीं जा दादा, मैं चल दूँ, आने आते हूँ। हे भगवान, हे ब्रह्मदेव, हे शंकर भगवान, ये का हो गे मोर ऑटो ला? का हो गे? ए दादा, मैं तो बर्बाद हो जाऊं। ये का हो गे? ए, कोन आ गा? कहाँ के आ गा? ये कैसन कैसन ड्रेस पहिने हे गा? अरे, कोन कहाँ ले आए हे गा? मैं चित्रगुप्त। मैं यमराज। यम, यम, यम। मोर ऑटो ह बिगड़ गए हवय। हाँ। तुम यमराज रहा या चित्रगुप्त रहा, हाँ। मैं 1 करोड़ देहा, हाँ। मोर ऑटो ला थोड़ा बाहर करवा देवा गा। मैं आप मन से बहुत रिक्वेस्ट करत हवं गा। ए माली, ए गुरुदेव। ओए। 1 करोड़ दूं कहिथे सारा बेटा ह। हाँ। साले 2 रुपया के ऑटो रखे हे, 2 रुपया के एकर औकात नहीं हे। हाँ, हाँ। साले 1 करोड़ पा जाहूं कहिथे। पूछ, पूछ। ए, अबे ऑटो वाला। हाँ। क्या बे? साले तोर 2 रुपया के औकात नहीं हे अउ 2 रुपया के तोर ऑटो नहीं हे। साले 1 करोड़ ले बताथस दे दूं कि बे? तुमन कोन सा देश ले आए हा? मोर ऑटो ल बना दे हे, अतका बिगड़ गे हे, सब चीज हो गे, त तुमन कहाँ के हव? अरे हम चित्रगुप्त यमलोक। यम, यम। यम हे, यमदूत। गुरुदेव, ए, गुरुदेव। भगवान उगवान का ई मन पूरा जान छोड़ाथे तइसने मोला तो, लेकिन जोकर टाइप अउ कार्टून टाइप लगथे, अइसे लगथे कि मोहिल बेवकूफ अबे कुछ बोलत के बे? कुछ नहीं बोलत हंव, कुछ नहीं बोलत हंव मैं, हाँ। 1 करोड़ दे सकबे? हाँ, दे देहूं 1 करोड़। मालिक, हाँ। स्टार्ट। चल बैठ। दारू पिए काम दिही। चल बैठ। ए, ए, भैया, ओए। आगे भगा, रोक, मार, रोक, रोक, मार, रोक, रोक। रुक गए। चल। फेर का होगे? फेर का होगे? ये का होगे? फेर का होगे? अबे, साले, ऑटो ला भाग रहे बे। का होगे, का होगे? बता, का होगे? 1 करोड़ बोले कोन? मैं 1 करोड़ बोले हंव? साले नहीं बोले। दबो जहाँ सीधा यमलोक लेगहा, साले मोर जूठा का ढल खवा के। साले, 1 करोड़ भुला गे बे। अरे आप मन कोन हा महाराज? अबे, चित्रगुप्त। यम, यम। यमदूत। माफ कर देहा महाराज, माफ कर देहा, माफ कर देहा। मैं नहीं जानत रहेंव महाराज, मैं नहीं जानत रहेंव तुमन ला। हैं? ए दादा, मोला तो यमराजे मन से भेंट होगे। तभे मोर ऑटो निकलिस हे काय गा? अब महूं कहि पारेंव 1 करोड़ रुपया देहा, अब गरीब आदमी मैं कहाँ ले देहूं? 200, 400, 500 कमाथंव, त मैं एक काम करंव, इखर मन से माफी मांग लंव, तभे मोला माफ कर दिही। त महाराज माफ कर देहा महाराज, माफ कर देहा, माफ कर देहा, गरीब आदमी हंव मैं ह। अरे, हाँ। माफ कर देबे कहिथस, साले, 1 करोड़ रुपया बताथस, अब माफ कर देबे, माफ कर देबे कहिथस। मैं नहीं जानत रहेंव महाराज, आप मन यमराज, यमलोक ले आए हे कि मैं नहीं जानत रहेंव, मैं अइसने कहि डरेंव, लइका ही बुद्धि ते। चल ठीक हे, हाँ। वो सब चीज ला हमन कर देबो, कइसे हाँ। गुरुदेव? हाँ। अउ एक बात हे, हाँ। तिफरा म ते साले बहुत बवाल मचाथस, हैं? मैं ऊपर ले देखथंव बेटा, ये बात याद रखबे। ये का कथा महाराज? तिफरा बिलासपुर म आप मन बहुत ऑटो चलाथव, एती जाथव, ओती जाथव, खूब पैसा कमाथव, डौकी लइका ल पोसथव। कइसे कइसे मन जान डरत हे महाराज मन गा? सही म यमराज। हाँ त ठीक हे, अब सही साथ चलाबे, अब हमन जाथन। चल महाराज। चल। ए, गुरुदेव, मैं आज के बाद अइसना नहीं करंव। मैं नहीं जानत रहेंव। अब ले मैं जात हवं, निकलत हवं दादा, महूं कमाहा धमाहा, निकले हवं, ले महूं जात हवं।